ना छोड़ जाऊंगा। इनकी जबान के काम नहीं करा होते भी पूछ। हाँ, करा। करा, नाचे काम कर। सभी को जय बाबा की। सभी विजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। नहीं, नहीं, लाल आ गया। ठीक ठाक। हाँ बाबा। बाबा मकड़ौली तै आ रहा छोटा। अरे यो मकड़ौली तै चेला रहा गौतम। तभी क्या रहा समझ ना बाबा, वो नहीं आया, काम हो गया। कौन सा गाँव है जी? ये? हाँ। महेसरा। महेसरा गाँव है। गाँव बताओ अपना। अलवास गाँव है। अलवास गाँव है। अलवास। अलवास। एक कलावास, एक अलवास। अलवास है बाबा। कौन सा गाँव? दादरी रोड पर है, अलवास। अलवास। चौपा अलवास है। और बैठे कौन से गाँव में हो? महेसरा। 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 अपना नाम बता दो। कितने दिन तक हो? आज 10, 11 साल शुरू हुई, 11वीं। 10-11 साल तक अपने गाम ने छोड़ कर ना आ गए, तम दिल्ली में रहो, गाम ने छोड़ कर ये अपने गाम में आ गए। हाँ बाबा। किते ना किते भगवान ठिकाना दे दे। दे दे बाबा। किते ना किते भगवान रोटी रोजी दे दे। और भाई ठिकाना मिल गया उन्हें परमात्मा को, काम रोजगार भी मिल गया। हाँ, बस ये बात है बाबा। काम रोजगार मिल गया तो भाई उनका ठिकाना हो गया। अच्छा भाई, नाम बताओ। नाम बताओ अपना। नाम मेरा गोदाराम। गोदाराम। गाँव अलवास। बाप का नाम क्या था? छोटू राम। छोटू। छोटू राम ने मरे कितने दिन हो गए? 96 में मरा था। साल हो गए, 25 एक साल हो गए, 25 साल। 30 साल। 30 साल हो गए। 25 साल। ये छोटू राम का भाई भगत था कि छोटू राम भगत था? बताओ भाई। भाई और भगत का छोटू राम भगत। हाँ, तो मैंने बूझी है, वो था भगत कौन सा था? उसके भाई भाई थे भगत कोई सा? ना, उनके भाई। नहीं? मेरे सेवादार क्यूकर बन गए भाई? दो सेवादार आए मेरे यहाँ पे, कितने साल का बैठा है? बस। कितने साल का बैठा है? 65 साल का बाबा। हैं? 65 साल का। 65 साल, हाँ। फिर इसने मेरा नहीं भाई, म्हारे दो सेवादार थे। हाँ, उसका पहले, पहले आखिरी में मेरे आगे जो बात आई वो बताइए ना। आपने नहीं बेरा जी कितने सेवादार आपने करे? हम तो एक ने धोखा, एक ने धोखा। शुरू में। मेरे आगे दो आए भाई, मैं वो रिकॉर्ड कर दूंगा, कोई सी बात नहीं। कम बताए। अच्छा। संदीप। हाँ बाबा। क्यूकर मुलाकात हुई थारी इनकी? बाबा, वीडियो वाडियो देखी थी हमने, आपका जो प्रचार है वो देखा बाबा। अच्छा। कारनामे आपके। मेरे के कारनामे के, थारे कारनामे। भजन बना रखे हैं। बाबा जी, आपकी सुध बुद्धि देनी आपको। कारनामे थारे। फिर वो नीम का पेड़ थारे में था, के हमें था, के दूसरे घरां में था? नीम का पेड़ हमारे घर में था। थारे घर में था? वो थान भी था फिर? थान भी था। हाँ जी। थान भी था, यो 65 साल का बूढ़ा नहीं बोल रहा, तू बोल रहा था नहीं? पहले मैं बताऊँ, रुक जा। थान था हमारा पुराना घर में। हाँ। हाँ, नीम का पेड़ था भाई। यो पलाट में था। हाँ। फिर वा बीरबानी जो मरगी, कूदती कूदती मरगी, उसका इंसाफ नहीं करा भगवान ने। हाँ। कूदती कूदती मरगी, उसका इंसाफ नहीं करा परमात्मा ने। ना कोई करा। ठीक है ना? फिर वो तमने नू नहीं बेरा, कोई विधि बाणी के थी, के नहीं, नहीं बेरा था। नहीं बेरा। कौन थी भाई, वा कूदती कूदती मरगी? मेरी माँ। तेरी। फिर कूदती कूदती तेरी माँ मर गई, फिर तेरी घरआली में परेशानी की है? हाँ। आई नहीं उड़े बात बिसारी। सही बात है। ना थारा घर का इतना ही पानी पिया होगा भगत ने, ना थारी चाह पी होगी भगत ने। हाँ। पहली बार आया और नीम भी बता दिया, थान भी बता दिया, और तेरी माँ का नू भी बता दिया, कूदती कूदती मर गई। हाँ। और वो परेशानी तेरी घरआली में। सही बात। सही। गलत हो तो बता। हाँ, बाबा, बिल्कुल सही, बिल्कुल सही बताई लो। सही बात। देखो, बहुत से नू कहेंगे कि पहले हमारी बुझा दो, फिर हम भगत ने बुलावेंगे। मैं नू कहूँ, ये वीडियो वाडियो देखते होंगे भाई तुम। हाँ। मैं नू कहूँ भाई, खर्चा मत ना करो, मैं खर्चा नहीं करवा। सही बात। पहले भगत ने बुला लो, इससे तो माला बुझावेगी और इससे मैं दूंगा। ठीक है ना? एकदम ने बढ़िया काम करा के भगत बुला लिया पहली बार, पहली बार भगत बुला लिया, बुझा भी टनाटन। सही बात। और फिर आता वो अपना गाड़ी में बैठ के आता, गाड़ी वाला ड्राइवर पैसे नहीं देता। तो इस पैसे ने बचाओ, इन पैसा ने बचाओ, इब थारे एक के बारी आ गई ना, सही बात। एक के बारी ठुकी। हाँ, बिल्कुल। फिर यो हाथ टूट गया भाई, किसका टूटा? इस राणे का, कुणबे का? हैं? हाँ, नाम जवाब दो। हाँ, टूटा था बाबा। गलत तो नहीं आई तुमसे? हाँ, ना बताओ, ना, ना। करो बात भाई, भाई। ठीक है, तो। अरे बहनचो, हट। सुनो भाई, बात वो कहनी चाहिए, पंचायत में दोबारा फिर कहनी चाहिए। हलवासन, हाँ। ये लठ बाज गए, परेशानी बन गई, परेशानी बन के चलो, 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 चलो होगी, अड़ा आगे। सही बात बोली। गलत हो तो बता दी। बिल्कुल जायज बात है। बिसानी ने पूछ ले भाई, कत्ती सच्चाई है बाबा, कत्ती सच्चाई है। पहली बार आए हो तुम, पेटा भरो इनका। 100%। इसे बता दूंगा जिसे तेरे घर में आग जा लिया। सही है बाबा। ठीक है ना? सही बात। इसी बात बता दूंगा, तेरे घर में आग जा लिया। लठ बाज गए, लठ बाज गए, परेशानी बन गई, उड़ान मन हो गया कि किते लिकड़ लो, किते लिकड़ लो। सही बात। कितने छोरे हैं? छह है। छह छोरे। परमात्मा ने तेरे छह कूण बसा दी, बसा दी तो फिर ठीक तो कोनी ये। हाँ। छह कूण बस गई, चार कूण बस गई। पहले की सासू बहू ने कह दिया करती, चार रोटी खा ली ना, तो नू कहती, चार कूण खा ली, और दो रोटी खा ली, तो नू कहती, दो कूण खा गया, और दो कूण खा ली, बहू तो कहा करती सासू। अरे इतने चार, छह कूण बसा दी, पर ठीक नहीं है ये। वो बेटी कौन सी है? बड़े की बेटी है जो उसके परेशानी बनी, बड़े छोरे के। हाँ। वा बेटी किसकी है? और के नाम? राखी नाम बाबा। राखी नाम है, हिसार। है, हिसार की नाम, गाम की नाम है, और राखी नाम। हाँ, हिसार गाम, हिसार शहर। बनी कि नहीं बनी परीक्षा? बनी, बनी, बनी। बनी। कि दवाई आड़े है? हैं? अरे, फिर मन्ने उसके क्यूकर बता दी? ये सारे दिख रहे हैं ना मन्ने? हाँ। मन्ने उसके वो जलाया ना, परेशानी बनी। कित गई फिर वा? अपने पीहर है। हाँ, हाँ, सही। गलत परेशानी। देखो, मायने के दो बात हुआ है, एक तो भूता चुन्नी में लगा ले और एक वो परेशानी बना ले। हाँ। तो बात तो वहां पे जा रही है। वो क्या है? हाँ, बिसानी। हाँ बाबा। बात वो कहनी चाहिए पंचायत में, दोबारा फिर कहनी पड़ जाए। फिर कहनी। देखो, पीहरे बेटी का घर बसाया करा, पीहरे उजाड़ दे, पीहरे उजाड़ देगा और पीहरे घर बसा दे, सीख पत्थर न पाड़ दे। सीख तो बहुत कुछ है बाबा। फिर एक बार छोरी मर गई थी के तेरी? तेरी छोरी कौन सी मरी है? बाबा। भाई, 70 साल, 60 साल के ने बोलने दो। छोरी तो कोई। हैं? ताऊ की मरी। ताऊ। ताऊ की मरी तो आओ ना। भाई, मैं नहीं होऊंगा। मैं नहीं होऊंगा। ताऊ की हर में इस गाने की क्यों पूछा दूं? ताऊ तो नू क्या करो, जितने भाई हो सब के घर में अलग हो जा। तीन लड़की दी थी बाबा। हैं? क्या कहा? तीन लड़की दी परमात्मा। तीन लड़की। हाँ, तीनों ठीक है। वो ना, ना, ना। वो अपनी घराणी ने पूछ ले, परेशानी के बनी थी? पेट में गोला मोला हो गया? अच्छा, अच्छा। पेट में गोला मोली होगी, मैं थारे मेरे नहीं होऊंगा, ताऊ की कितने जा रहा भाई? पूछो भाई, पूछो, गलत हो तो बता। मैं नहीं, देखो झूठा आदमी है ना, एक बार इन्हों भगत भी गंडे लड़ा देगा। हाँ, मैं हाँ मिला देता ही, मिला देता ना, पर मैं बात वो खरी कहूंगा ना। बात पंचायत में जो जिस आदमी ने बात नहीं कही, तो वो पंचायत में नहीं बैठे। और जिसे देवता ने घर में जाकर देड़ी ना चुचकारी, पूजा ना आई, वो भगत नहीं मानता। ठीक है, फिर ये 11 साल हो गए तमने आड़े रहते रहते, ये बीरबानी की परछाई की जंगल है, फिर थारे घर में क्यूकर आई, बताइए। बाबा इतना के बेरा है? बताओ, मत बताओ। तो बाबा पैड़ी तो पैड़ी चढ़ते रहो, मैं तुलती रहो, आज तो बेरा लागता रहेगा। चलो फिर एक बुझा और आ रही है, आलू आसी। भेड़ बकरी रखा करते, भेड़ बकरी रखा करते, और राखते राखते मेरी बात सुन ले, वो घर में लिकड़िया है जिंद, वो बाउंड्री वो हो रहा करती, दीवार, छोटी छोटी दीवार थी, और एक ओबरा था, उस घर में कति जिंद लिकड़िया है, जिंदा जाग। वो किसका घर था, मत कहिए। करो भाई बात ही माया। अरे! आई भाई, कुछ याद आई, मैंने जो बताई। हाँ, जो हमारे घर के सामने बकरी छोटी छोटी। हाँ। उसमें भेड़ बकरी। भेड़ बकरी। और जिंदा जागता आदमी दिख गया, जिंद बन गया। अरे, उसको छान पर कोनो आ गया। आ गया? हाँ, और माँ लोट रहा था हमारा। कितने साल की बात होगी भाई, बताइए। ये तो इसको ऊपर खड़ा हुआ था, 2.5 साल की बात होगी। ये होगी सुरेंद्र का साल का हो। 35-36 साल की होगी। 35-36 साल की बुझा आई भाई। हाँ, बिल्कुल। बुझा तो मैंने 11 साल की भी दे दी और 3 साल, 4 साल की भी दे दी। हाँ जी। खाड़ा टेक दिया, आगे भी साड़ियां डेरू डंका दे। और भगत आ गया, भगत नू बोला, मैं यो काम करके जाऊंगा। राणा रास्ता घल गया कि भाई वो नू सोचा, जिंद नू सोचा मैं हूँ, और भगत नू सोचा मैं हूँ, कोई बात नहीं बनी, कोई बात नहीं बनी। ये तो पुराना जिंद है। ठीक है, फिर दूसरी बात, चट्टा लाग गया इस घर का, ईटा का चट्टा लाग गया, वो है सांप आज भी नजर आ रहा है, आज भी नजर आवा वो है सांप। देख ले कित चट्टा लाग गया और कित नजर आया। हाँ बाबा। कित नजर आया सांप। हाँ बाबा। 11 साल की बुझा होगी, 11 साल हो गए तो मकान बना। हाँ, मकान बना। चट्टा लाग गया वो। गलत तो नहीं आई बुझा। फिर ये नारियल चुंदड़ी धर रखी है, किसी के कहने पे धरी कि अपनी मर्जी से धरी? ये कुंडली धरी थी, तो चढ़ा है। मन्ने नहीं बेरा, मेरे आगे आई, जो मेरे आगे आई, वो मैंने बेच दिया। धरी थी। किसे कहना धरी थी? किसे कहना धरी थी, अपने आप धरी थी। किसे कहना ते धरी थी बाबा। धरी थी बाबा। धरी थी ना? हाँ। फिर उनका अंश तो आज भी धरा है। किसकी धरी थी, नू बताओ ना, फिर माँ के बात माइया की धरी थी बाबा। कौन सी माई की थी? माई तो आज देश की इकट्ठी हो रही है भाई। की थी, तुगानण की थी, दिवाली की थी, पुरंदे की, शीतला की थी। सारी मैया की धर दी है। हाँ। फिर ये मेरी बात सुन ले, नू क्या धरा गहना होया लेना, धर दिया ना? हाँ बाबा। अर नू का छोटा मोटा कर भी दिया हो। हाँ, कर दिया हो। फिर ये कुणबे में परेशानी की है? इतना कुणबा लेके बैठा है, पर मिनट में झगड़ा हो जाए, मिनट में राजी हो जाए। सही बात, सही बात। मिनट में झगड़ा हो जाए, मिनट में राजी हो जाए। सही बात है। भाई, रात ना आया एक आदमी, बिसारी, हाँ, सुनता रहिए। सुना बाबा। रात ना आया, नू का छुरी मारूं। मेरे जमाने में तो भाई छुरी ही कहा करते। हाँ। इब तो भाला भी कहते हैं। वो किस किस ने दिखा वो आदमी, नू बताइए। किसी ने देखा? छुरी, छुरी मारो। छुरी ले दिखा था बाबा, ले रहा था खंजर। मन्ने गलत कही है। मन की वो जाती है भाई में। सच्चाई है। मन की वो जाती है। सच्चाई है बाबा। अभी की बात जाती है। ये ना, हाँ, यार, ये की नहीं। पुरानी है। सही है यार बाबा। यू उससे पकड़ा है इनकी बात। सही बात बाबा, बिल्कुल सच्चाई बोल रहे हो। देख, फिर सुन लो। रात रात दिखे दिक्कत के छुरी मार। फिर उसके 10 दिन बाद चोट लागी, कौन से छोरे के? हो गया। देखो बैठा। मार दी ना छुरी, चोट लागी, छुरी मार। इसने काटण आले वो कम तै कम भी घणे आए, घणे चले गए, यो जिंद नहीं कटा। यो जिंद नहीं कटा, घणे आए और घणे चले गए। ठीक है, तुम भी खा है। फिर एक नया देवता धोक लिया थारे परिवार ने, तुमने धोखा करो बात ही बात। अरे बहन चो तेरी छोरी। राम। हाँ। हाँ। भाई देखो मेरी बात सुनो। हाँ बाबा। केसरमल बावली है। हाँ। भाई सुनो, जो दिखेगा ना वो बेकूंगा। सबर सिंह बावली तो थारे घर का हो लिया, मन्ने नहीं गया। जो मन्ने दिखा वो है तो जो थारी कहानी बनी, जो थारे घर में वो है बताई है, नहीं ताई बुझा। हाँ, सही बात है। यो केसरमल भी मन्ने दिखा। सही बात है। यो कित्ता आया, नू बता। भाई, आपके घर परिवारों को धोखा ही सुना। बाबा, हमने तो बेरा नहीं, आप आपके गांव को आने में दुखता हो, गांव में दुखता है। गांव में किसे ने तो बताई होगी। हाँ, गांव में दुखता। भाई, मेरा आगे आया ना। हाँ, गांव में तो केसरमल का नाम ले दिया मैंने, सबर सिंह बावली। जो दिक्कत नहीं करेगी चीज में, उसका क्यों करना? हाँ, सही बात है। हैं? हाँ, इसकी दिक्कत आई, मैंने ले दिया। हाँ, सही बात है। फिर यो सबर सिंह बावली थारे घर का सुनो। हाँ, यो बात तो आड़े तो छोड़ के गया मैं, यो नया देवता धोक लिया। हाँ बाबा। कौन सा देवता धोकता? नाम ये, क्या नहीं बाबा, फिर आ क्या था? ना बाबा, एक हमारी आदमी क्या नहीं है, आप यो नया पितर की मौस का फिर पितर तो देवता ही हो गया। नाम ले लिया था बाबा, संत चिरंजी जी का। भाई, नया देवता आया मेरे। हाँ, नया देवता हो। मेरे घर में चिरंजी हो, मिरंजी हो, हाँ। मैं जो दिखेगा वो चिरंजी का ना बात ना है, वो देवता बताओ। नाम नहीं। कोई बाबा ले लिया हो। बाबा का धोखा लागे था, कोई आड़े खा जा। अंगारी का। अलवर साइड का। हाँ, निरंकारी। अंगारी का नहीं, अंगारी का नहीं। अंगारी का देवता। अंगारी का पूछ रहे हैं। मन देवता की कही है। निरंकारी की तो बात इसी हो, एक दूसरे के पैर छूना। ना, ना, वो ना। ठीक है ना? देवता ही कही है। मन्ने देवता कही है, यो प्रेत है। अरे यो घर कुणबे में धोक लिया, यो छोरा मर रहा है, यो छोरा मर रहा है। अरे घर परिवार में और तो किसी ने धोक लिया। किसी ने धोखा, किसी ने ना धोखा, मेरा नहीं हुआ है। आधा बाबा इतना ना धोखा, किसी ने और ना धोखा। भाई मेरी बात सुन, मैं तो दादा के चल रहा हूँ। हाँ, ना, बात ठीक है। नू कही एक सेवादार है, दो सेवादार है। हाँ, ठीक है। क्यों कर दो सेवादार? एक तो चौथी पीढ़ी का है, ठीक है। अरे मन्ने कही मैं का भाई भगत था कोई, कही ना मन, हाँ। वो भगत मर गया, वो धोक लिया, वो सेवादार बन गया। ठीक। वो तो सेवादार तो। ठीक है। ठीक है, और ये बाकी के समझ में। ये दूसरा सेवादार कौन? तो ये मैंने बता तो दे, मैं समझाऊं भाई। नहीं, नहीं, कोनी मेरा बाबा, दूसरा। सुनो। वो तो भगत था हमारा, पड़दादा था। सुनो, सुनो। पहला सेवादार तो बता दी। वो तो धक्कन लाग रहे थे, मैं, वो तो दूसरे को पूछो। दूसरा ही तो बता दिया, नहीं देवता धुक्या है, छोरा धुक्या है। तो मौस काढ़ी थमने, ये दो, हाँ, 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 5-6 मौस से तो काढ़ी, हाँ, 5-6 महीने रहे। सुनो भाई, गंडे मत ना रला। दादा, ये मेरा ना निशानियां गंडे नहीं रलाया करते। कई बारी सुनो, मेरी बात सुन ले, भगत ना काटेंगे तो समैया काटेंगे। क्यों झूठ साच बोल के ना, मेरे आगे सच्चाई आओगी। मैं उसे ढींग पे रहूंगा कि जो मैंने बात कही है। ठीक है, मैं कहण में नहीं आऊंगा। बाबा, दूसरा धोखा है तो पितर। यो सुनो भाई, यो पितर धोख लिया, मैंने कही है प्रेत, पितर का नाम तो मैं लेऊं ना जिंदगी में। हाँ। मैं नहीं लिया करूँ पितर की बात, ठीक है ना? पितर की बात मैं कदे नहीं लूंगा। पितर एक भगवान का रूप है। बिल्कुल सही बात है। यो क्यूकर प्रेत धोखा, यो किसे बेटी में परेशानी थी गांव में। फिर यो छोरा मर रहा है जवान एक तो, अर एक मर रहा है कुआरा। यो दिखण लाग गया, तो यो भगतां ने बना दिया प्रेत, यो जो जवान छोरा। फिर वो धोक नू बोला, भाई धुकेगा, यो नू धोखा है। कई साल हो गए बाबा इसने? इसने तो कम से कम 30 या साल हो गए। 30 साल। 30-35 साल हो गए। यो उठ गया, उठ गया तो वो धुक गया। हाँ, तो मौस से काढ़ी थी इसकी। फिर नहीं, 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 उसकी दूसरे की काढ़ी है माँ। भांग की होगी। दूसरे की काढ़ी है माँ। तो वो पुराना है। वो जो आप बताओ बाबा, तुमने नहीं धोखा, मैंने नू नहीं कही है। मैं नू कहूँ, एक मैं दादा दा चल रहा हूँ, किसी भाई ने, बंधु ने समझा दो। समझो बात ना भाई, क्या कह रहा बात? ठीक है ना? फिर एक यो बेटी के फिर परेशानी बन गई। वो बेटी कौन सी थी? और किसी की भी परेशानी पड़ गई? परेशानी तो ज्यादातर कई बूढ़िया मेरे, कई साल नहीं पता। भाई, इसी परेशानी बड़ी। डॉक्टर धोरै जाओगे तो डॉक्टर अपनी बताओ। आज भगत धोरै आ रहे हो, आज तो भगत अपनी बताओ। बड़ी है। हाँ। देखो, बहू ने बेटी है, कहूंगा। ठीक है, फिर मेरी बात सुनो। रुचि बन गई और होका आ गया। देखो, होका लगाण वाले ने भी दम चाहिए, पीण वाले ने। सही बात। रोग है तो कौन सा पी रहा होका? रोग है घर में, आ तो होका तो पीता ही कोन्या कोई। न्यू लगा लगा के पागल हो गया। किसकी नाड़ हाली है भाई, बताइए। आ जाओ सामने, सामने आ जाओ। नाम ले उसका, क्या नाम है उसका? सागर नाम है। सागर। छोटा बड़ा है, कौन है वो? बताओ, कौन से नंबर का है? हैं? यो पांचवा नंबर का। पांचवा नंबर। छोटला तो, हाँ, फिर सबसे बड़ा कौन सा था रे? वो? सुनो भाई। तू सबसे बड़ा। एक बुझावरो आ रही है बिसाणिया। हाँ बाबा। यो नाड़ में गिट्ठा बन गई। कौन सा छोरे की बनी थी, छोरी की बनी? नाड़ में गिट्ठा बन गई। नाड़ में गिट्ठा, गांठ। हाँ, गांठ पड़ गई। मेरी भाभी का बड़ा भाई। इन बालकां की बुद्धि है। मैं बता दूंगा, मैं नाम भी नू भी बता दूंगा, कौन सा छोटा और कौन सा बड़ा और कौन सा नहीं। बोला नहीं गया उसका कई दिन, बोला नहीं गया। इतनी खोल के बताओ। बाबा, बाबा, जब तो मेरी घरवाली थी ना, जब कुंवारी थी, तब तो इसका बनी थी ज्यादा। कुंवारी थी। मन छोरा में। छोरा में। मन तो बुआ का नाम है नहीं। इससे तो बोल, बोल, बोल। इसके के आगे ना बाकी लागी। बा, गिंडी लागी हो, बोर्ड लागी कुछ भी लागी हो, बोल। पर मैंने जो मेरे पास जो बुझाए वो फेंक दी। फेंक दी ना, किसी को जाना नहीं होगी किसी ने भी। कई भगत आए और कई चले गए, पर इसी बुझा, मैं नू कह दिया करूँ, जिसके बुझाए नहीं आवेगी वो क्या कहेगा? मैं मेरे धोरै बुझाए तो हर की पेड़ी और गूगा की मेड़ी। कोई ऐसा भगत आ जाइए भाई, थारे गाम में छुट्टी दे दी। भगत आज ताईं मेरे तै टक्कर लेने वाला कोई भगत नहीं मिला, ना कोई पैदा होगा और ना कोई पैदा होया। मैं हूँ छोटा सा पितर, पर बुझा इसी दूंगा, दही टूक पकड़ा दी था। फिर यो आवाज आवे पूरे कुणबे में। हाँ। पूरे कुणबे में आवाज आवे। हाँ। फिर एक बालक के रूप में दिखे बहू बेटियां। अच्छा बाबा। दिखा। गलत नहीं पूछा है। ना, बिल्कुल सही। छोटा बालक के रूप में। दिखा, दिखा बाबा। सुनो भाई, ये तेरे में के आवा, वो भी देखूं मैं, वो भी मन्ने दिखना चाहिए, के आवा। सही बात है, सही बात। तमने तो दिखा है, मन्ने नहीं दिखता, पर मन्ने आज दिखेगा कि ऐसी है सांप है। गाओ भाई, किन की सुनी। पान कद भी भवानी ने चुका न मदान न मेरी भी बंदगी ने। हे सबल चंग बोरी तेरी जोलू बाप ले पाल रे। शब्द, शब्द समय को कह रे भाई, शब्द कयात ना पाए। रे कोए शब्द तरे, ए सबल संग बारी अजकारी करे। मान कन देवी भवानी ने चुगना मदान ने बीचे बंदगी मेरी नगरे। ए सबल संग बारी अज कोए करे से ले भाई रे। जो माता टूट पिता मृग घनश्याम को कुदरत आदमी और फल के धारे एकदम के धारे। जो माता काली माता, भूतनी माता, पुरंदरी माता, सीता माता, सानिया से जो धरती माता की, जो राम की, जो मत्था पंचा। कौन सा देवता? बॉडी सोल। बावरी सरस्वती बावरी है। हाँ भाई। एक वचन। एक वचन। ये बागड़ ले गया था इन परिवार ने, के करनी करी तने? दुख तो वो है, या भी बुझा ले ले, खुद के भी सही बताऊंगा, और तू भी सही बताऊंगा। सुन ले भाई, मेरी भी सुन ले। सुना के, इनने के करनी करी भाई, तो पूछो एक। मन्ने के बेरा, ये तो बेचारे बंदे बंदे हैं। रात उठ के बाबा, गए। ये तो बंदे बंदे हैं। रात उठ के गए थे। रात उठ के के करनी करी? मैं कर कोई दी दर्द हो, चल रहा ही नहीं, क्या मानता, कर दी इनने, कर दी इनने, कुछ। बाबा, एक बात बोलो। बोल भाई। बाबा, ये चल रात उठ के गए, कुछ भी उठ के गए। ये गए थे, आज है, मान लो। क्या कर गए भाई साहब? एक दो महीना, अरे दिक्कत परेशानी तो 60 साल से चल रही है। 60, 30, 35 साल हो गए। हाँ। क्या बोल रही है? तैयारी। मेरी भी सुनिए भाई। हाँ बाबा। 30-35 साल तो सुनिए भाई। हाँ। 30-35 साल की कही भाई। हाँ। 30-35 साल तो मैं इन मेरा ठोकर मार रखी थी, पूछ भाई। हाँ। किसी और कोई परेशानी दिक्कत मार रखी थी। मार दी तेरे ठोकर है, बाबा, मार दी ठोकर। हाँ। काकड़ी का चोर पिटा छोड़ दिया। मार दिया, तू तो देवता है। हम तेरे ते टक्कर नहीं मारेंगे तो और किसके मारेंगे? तू परेशान नहीं करा करता, इस बार छोड़ दिए। भाई सुनो मेरी बात भाई। इब सुन मेरी बात है। सरोज सिंह बावरी है ना? हाँ भाई। तू आपा पीटता मरा था, आसन में आजा। भूता क्यों नहीं मत खेल। नुगरा है। क्या का नुगरा? नुगरा है। यो छोरा है तो नुगरा होगा, तू तो नुगरा कौन है? मैं तो नुगरा नहीं हूँ। नुगरा है। हाँ भाई। 30-35 साल तक तूने दोखला छोड़ दिया। हाँ भाई। बाबा, आज तो तने मान ले। पकड़ दे मेरी। मान रहे तो भाई, कोई भगत कोनी आया जो इन रोगां ठा ले जा। कौन ठा देगा बाबा? तेरी बिगाड़ी और ना कोई सुधार नहीं सकता बाबा धरती में। मेरी बात सुन ले। हाँ। एक भगत आया था, झूठा होक्का फेर के ले गया। अच्छा। ठीक? क्या नाम था? घर परिवार का था भाई इनका। हाँ। प्रदीप, हैं? घर परिवार का। नाम बता तू अपना। प्रदीप नाम था। प्रदीप नाम। बाबा, चलो, उसका भला हो, भगवान तने जड़े बिगाड़ भाई, सुन मेरी बात। सुना दे। पहले इसकी घुंडी खुलण दे। मेरी सुन ले भाई बात। सुना, सुना। जी भाई, भगत भाई, रोक के ठोकर मारूंगा, जा। हाँ। तने 30-35 साल हो गए, जिस मार कोई भगत ए नहीं आया ऐसा। आ गया, तो तू मैं अपनी बिगड़ी बना रहा है। देख तो ले यार, ये देख। फिर ये इसकी चाल क्यूकर सुधारेगा? सुन, दो चाल आई इसमें। सेवादार है भाई ये। हैं? सेवादार। अरे यो केसरमल बावरी के क्रम नहीं कर रहा। ये केसरमल बावरी की बताऊंगा भाई। हाँ, बता। केसरमल बावरी की बताऊंगा। बता, बता, बता। मेरे बेटे की। इनके जो भाई है, चाची दादा का है, ये है भाई वो। इस तो पूछो एक बार। इस तो क्यों पूछा? तू बता। मेरी बात सुन। मैंने भी तो इटू पकड़ा है, पूछा मैं। हाँ, बताऊंगा भाई, सारी बताऊंगा। बहुत बढ़िया। ठीक, सारी बताऊंगा। बता। इसका भाई था ताऊ का छोरा। किसका भाई? इस मेड़ का। मेड़। ठीक, जब ये परिवार था, एक के था, ये न्यारे ती होए। हाँ, न्यारे ती। न्यारे ती होए। वो उसने केसरमल बावरी का भगत पर थापी ली। हाँ। ठीक? म्हारे देवता ने सही बूझा बताई ना? बूझा सही बताई भाई। फिर उसने उल्टा वो दे दिया। इस तरह की करनी करी उसने। ठीक? भाई, भाई। आता क्या है लेकिन वो? ये सुन मेरी बात, सुन बावरिया। इस तने नू भी बेरा होगा, मैं किसका खिलाड़ी हूँ। नू भी बेरा होगा तने। सबर सिंह बावरी होगा तो बता देगा किसका हूँ मैं। धूतली मस्तान। और? और? तू आया कर मेरे धोरै। आऊँ। फिर तने नू भी बेरा किस विधि बाणी ते रोग काटेगा। अरे जोत बत्ती ना लगण दो तेरी। पर्चे ने पर्चा है। सही। गलत है भाई, पर्चा दे। सुनिए भाई, पर्चा की बात आई भाई। आ गई। पर्चा की बात आई। आ गई। एक भी अगर ये कह देना, तो मुद्दा इस घर में धुकना छोड़ जाऊंगा। इनकी जबान के लिए काम नहीं करा होते भी पूछ। हाँ, करा। सुनो। करा। करा, ना चा काम कर। बाबा, असल में ये बाबा, सर, असल में इनके छोटा तो ले बड़ा काम नहीं करा। बाबा, मेरी बात, देख, मेरी हाथ जोड़िए, सबर सिंह बावरी। मेरे धोरै भीतर आओ, उड़े बैठा रहा। अब तने पूरा घेरा दे दिया। आराम तै खेल आसन में, तने आसन भी देंगे, मुंह भी भरेंगे, तेरा गुरु धारण भी करेंगे। पर्चे ना पर्चा, गलत है, सब काम करेंगे। अच्छा बाबा, इस घर में यो जो घुरड़े में आ रहा तू, वो बेटी के रिश्ते की क्यों ना बनती? यो भी कारण बता के जाइए। खूब बने। गलत तो नहीं बताई भाई? क्यों नहीं बनती? खूब बने। फिर वा क्यों जा रही सै रूस के? इसकी घराली की जा रही भाई, रूस के जो ढुल्ला। कौन सी की जा रही है मरने के लिए? वो इसकी जा रही भाई, पीछे से। इसकी, उसकी। हाँ, तो फिर तू तो घर का मुंह है बाबा। किससे की भी गई बाबा, राम की गई, लक्ष्मण की गई, राम ने मारी जी भी, लक्ष्मण ने मारी। बात तो वही होगी पीर। सेव भाइयां की नू बना दे। सही बात है। हाँ। भाई सर, सुनो मेरी बात। सुना। बने जिंदगी जब यो घर निरोळ हो। निरोळ, या बात भी तेरी मान। हाँ, वो गलत कही या सही कही? बहुत बढ़िया। वो बढ़ता इसकी मिठाई और क्या ला, क्या ला, क्या ला। हम बता रहा है। भाई नन्नू कौन बेरा, कौन सा देवता धुकरा मारे? सारे ना। 35 साल। सारा भगत बना के रहेगा कि एक बेटी के बालक नहीं होया करते। वो तेरी माँ के हाण की साथ की थी, जो कूदती कूदती मर गई। ठीक है, उसके बालक नहीं होया करते। यो केसरमल बावरी की धोखा था उस टेम, धोखा था। और यो उल्टी रीत चला रखी है, उसका मिंडार उसका बकर, उल्टी रीत चाली। अर तने तो बेरा ही कोनी। ना, मेरा तो फिर देखे ही कोनी। देखा ही कोनी। मैं तो देख देखो, नू कह रहा, रोटी पे रोटी धर कर खा लो तो सुथरी खा ले। ठीक है ना? मेरा लगे देखो। तन तेने दिखा के लगाऊंगी। तो मेरी आदत मत भगत के घर के दुखवा जा। सही बात है। हैं? इतना नू मेरा ये पांच पतासे लगाए, किसके लगाए? ना। बस तो फिर। ये खून के छींटे आए भाई, बताइए। आए बाबा। ये खून के छींटे आए। ये तो बाबा हमने देख। हाँ। ठीक है। ये तो उनका हमने भी देख लिए, तो देख लिया। फिर क्यूकर आए भाई? लांबा चौड़ा घर है। ये तो हाँ। देखो, तम मेरी बात सुनो, कुत्ता कट जा जिब भी आ जा। आ जा। आ जाओ। कोई जानवर लिया, जिब भी आ जा। पर लगातार, लगातार, लगातार। कई साल तक हो। कई साल। गलत तो नहीं बता। हाँ, सही बात। सुनो भाई, ये 65 साल की बूझा देखी इस आदमी। उस टाइम पे इसका ब्याह होया। देख, 65 साल की बूझा आ रही है भाई, बिसानिया सुन। हाँ बाबा, बोलो। वो बेटी जिबे पकड़ ली, और आज कित 65 साल हो गए, वो बेटी ठीक नहीं होया। बुझ ली। छह तो उन्हें छोरे जणे, और बेटी कितनी है? तीन। तीन बेटी। कितने हो गए? नौ बालक हो गए? नौ हो गए। नौ हो गए। आज भी वा बेटी ठीक नहीं है, डेरू बजते असर बढ़ गया। सही कहो। चुगान की मसाणी उल्टी कर दी। सही बात है। बिल्कुल। ठीक है? फिर या माता धूतणी इस बेटी के लिए आ रही है। बिल्कुल बाबा, बिल्कुल। गलत तो नहीं। बिल्कुल, 100 की 100 बाबा। 100 की 100। नू क्या करे, जोड़े तै आंगली चाले, जोड़े तै आदमी चाले, जोड़े तै मर्द बीर चाले, पर ये जोड़े तै ना लगाए। ठीक है? मैं तो खोल के बताऊं भाई। दोनों का बाबा के जो उसकी चाची थी मेरी दादी, हाँ। उसके गले भी आई थी। अरे इस तेरी माँ के लिए भी आ रही है। हाँ, माँ के लिए भी आ रही है। बिल्कुल आ रही बाबा, सही बात है। वो छोरा कौन सा था जो पेट में था और ये पड़ गई थी, और आज तक पैरां में दर्द। बताइए कौन सा छोरा पेट में? पैरां में दर्द बाबा, इसका है कि छोरा है बाबा? तेरी माँ का है। समझ तो लियो के कह रही है, के कह रहा बाबा? वो कह रहे हैं। सुनो भाई, बैठ बोलण दे बेटी ने, के कह। सब ठीक है बाबा। कितनी साल का होगा भाई? 34-35 साल का होगा। 34-35 साल की बूझा दे दी। दे दी बाबा। ठीक है, फिर पाणी नै चाल पड़ी, पाणी तै चाल पड़ी और रास्ते में ठोकर लाग गई, तकलीफ बन गई। फिर एक तकलीफ और बनी, फिर इसके लत्ते काट लिए। लत्ते काट लिए थे किसे ने? बताओ अपना, हाँ, हाँ, बताओ। मुंह तै बोलो भाई पहले। तेरे बाबा। गलत आई कुछ? हाँ, बस सही है बाबा। हाँ, एक तो अमरगढ़ की कालका, नू क्या करा, जिस भगत के बूझा नी था, कि नो के कहेगा, एक कालका, एक प्रेत। हाँ बाबा, सही है। वो है बताई। आड़े मेरी बात सुन ले, श्याम कौर का रोला। सुन ले। एक या श्याम कौर ने कितनी कालका बना ली? ठीक है, एक यो जिंद पुराना, 80-90 साल पुराना। एक या जो बालक के रूप में दिखा, प्रेत, बालक के रूप में। तेरा ब्याह होया, जिब तै दिख रहा है, आज 65 साल हो गए। कोई काटने वाला पैदा ना होया। ठीक है भाई? ठीक बाबा। हाँ। फिर ये दीवे लगाए थे किसे बार बेटी ने? किसने लगाए थे? ये दीप लगाने लग गए। मन्ने नहीं बेरा। हाँ बाबा, किसने लगाए थे? यारी। अब छोटी बहू। छोटी बहू, फिर के असर बन जाए उसका? ना, एक दो तीन दिन का असर ही। मन्ने गलत हो तो बता दे भाई। है? दो तीन दिन का असर। देखो, नू क्या करा, जिसने जो छोड़ दिया ना, कोई आदमी था, झाल गिणता गिणता भूल गया और फिर पकड़ ली। हम तो बंदे गंदे हैं, तुम तो सारे बंदे गंदे। चार पैर का घोड़ा चुकी जा, छोड़ दी भाई, उनके कारण छोड़ दी, गलत है। सही बात है। ना आराम दिया, छोड़ दी, के बात है? अच्छा, अच्छा, वो तो उसने छोड़ दी थी। हाँ। एक और इसकी बताओ तो। हमें श्याम कौर या तो क्या घर में? भाई, मैंने तो ना, मैंने तो रोग में बताई। अच्छा, रोग में। किसने लाख की बेटी है, तो बता दो खोल के। या किसे बेटी के ला रही? हाँ यार, ये बड्डी बहू के ला रही। या किसे बेटी के ला रही? हाँ, ये बड्डी बहू को। गलत है कुछ? हाँ, सही बात। फिर यो मेरी बात सुने बावरी, उड़े ले गया बागड़, बागड़ ले गया तो छोरे के पेट में दर्द हो गया, कौन से को? बताइए। हैं? छोटा छोरा होया था बाबा, बाबा, हाँ, होया था। भाई बावरी तो नू क्या करे? मैं तो भाई ले जाऊँ ना, संगत ले गया था कई। अरे यो बिसाणिया भी था। नू बोला, जिसा ले जा रहा, उसा ही लेके आइए। और छोरे के मुंह तै खून आया और उड़े बंद करके न लेकर आया। यही बात ना। हाँ। तो तेरा बावरी तो भाई लेके भी गया, वो इधर से लिया है फिर। गुरु बिना ज्ञान नहीं है, ठीक है ना? सही बात। और पूछो भाई, के पूछो? खोलो भाई अपने मन की कुंडी। हाँ, मन की खोलो। ये हमारे बूढ़ा का एकदम अपना आप उल्टी पड़ना। हाँ, उल्टी लाग। यो उकड़ाई है। हाँ। उकड़ाई। ये उकड़ाई है। यो फेर आ गया शामपुर की है। या है, पूछना चाहे माता तो बना लो। बूढ़ा के बाबा। हाँ। सुक्की लाग गई। तेरी माँ को भी मेरी बात सुनी। पेट में खिंचाव पड़ा तो। अरे बाबा, लाग गया, जब जिस तरह घर में कोई दिक्कत होगी, किसी में रोग राग पड़ेगा, जब इसका उल्टी लाग गई। उकलाई। उकलाई लाग। मेरी बात सुन। उकलाई इब सी लागण लागी है, पहले हाँ, नहीं। इब्बे लागण लागी। इब्बे लागण लागी इब्बे है। लागण लागी। जी वो आई, तो उकलाई बढ़ा दी। के तो दादी ने कुछ पा गया, के दादी का आगे नाच दी। अरे एक बाबा, यो म्हारा जो सेवादार है ना, यो इसने बांध रखा है कि मेरा के कर रखा है, वो आंदा है कोनी। भाई, आंदा का तो है। इसकी बताओ। जब सबर सिंह बावरी आ गया, बिसानी, सही बात है। तो वो अपना पेट ढूंढ के ले आओ। सेवा ने मेवा है, जो करेगा मजदूरी, वो खागा चूरी। सही बात है। ठीक है ना? तुम काम करो ना, मजदूरी करो, तो रुपये भी लेते होंगे, 2 रुपये। सही बात है, सही बात। तो यो यही निकल काम। ठीक है? रात के 12 बजे आवाज ला। जंगल में आए थे तम, और जंगल में मंगल हो गए। हो गए तो या परछाई नहीं गई। हाँ बाबा, सही बात। ठीक है, या वो मर रही जापे में, जापे में। देख, थारे गाम की बात है, ये आड़े की नहीं। गाम की बात है। गाम की बात, पुरानी बात है, ये जापे में मर रही है। जापे मर रही है भाई, जापे। इस पर कोई भगत आया था, वो कड़का बना के तार के गया था, वो फिर आ गई। नु बोला, "इब दिखेगी नहीं।" साल में क्या था बाबा? क्या था ना? फिर भी वो भगत आया, जो दिख जाता, इसकी छाती में टक्कर मारी, जाओ। अरे बाबा, इसका इसका हाथ पैर इसके तो चल जाए कौन बाबा, एकदम सुनो। यो बैठे से अभी। सुनो भाई, बात इसी कहनी चाहिए, दोबारा फिर कहनी पड़ेगा। गठिया बाहर। गठिया बाहर। हाँ, गठिया बाहर। मैं क्यूकर बना दूं तुमने समस्या में, क्यूकर गिर दूं? सही बात के है। भूत की से? हाँ, सही भूत की वो बता दी मैंने। सही बात। गठिया बाहर। क्यूकर बनी बात? चलो, ठीक कर दूंगा। गठिया बाहर भी ठीक कर दूंगा, कोई सी बात ना। यो छोरा चाल पड़ा। रात ना आया, रात ना आया तो ठेकरी धरी थी, ठोकर लाग रही। कहीं बाहर? हाँ, बाहर तो ठोकर लाग रही। समझा भाई, ना दिख्या होता ना। हाँ, ना दिख्या। बाहर। अरे एक बाबा यो ऐसा आया था, कत्ती यो पागल बना रखा है। फिर यो कन्या शक्ति आ गई मेरे धोरे। कन्या शक्ति आई, यो किसे भाई ने, बंधु ने, किसे के धोरे गए थे कि कन्या शक्ति आले धोरे गए। तो बाबा बड़ा भाई गया, वो जांदा रहा है। उसका जांदा की नहीं, बेरा मैं नु कहूँ, कन्या शक्ति भी थारे परिवार ने धोक रखी है। हाँ, धोक रखी बाबा, धोक रखी। यो कन्या शक्ति, फिर परिवार ते तो चल रहा हूँ मैं। हाँ, पर मैं ताऊ को छोरा। धोक रखी। आगे नहीं भाई। जय हो बाबा। मन्ने दिखी जो मन्ने बेच दी। धोक रखी। दुखी ना? हाँ। अरे मन्ने नु कही थी, मगर नया देवता यो तो प्रेत है। हाँ। अरे यो नया देवता यो भी दुख रहा। यो नया देवता हो गया था ना? हाँ, कन्या शक्ति नया। आगे ना बात। कान में रुक्का मार के गया एक आदमी। कान में रुक्का मार दिया, कौन से के मारा था कि भाई यो काम होगा और वो यो काम हो गया। बताइए। सपना दिखा था बाबा। मन्ने के संदर्भ बताई है। और वो ही हो गया बाबा। मन्ने के संदर्भ बताई है। ना, ठीक है। मन्ने भी तन्नू ये कही है कि कान में रुक्का मारा और वो ही काम हो जाए बाबा, दो तो इसके साथ 2 दिन बाद हो जाए ना? हो गया। छोटा कौन सा थारे में? छह भाई हैं। यो मैं हूँ। यो छोटा, मूला मोरा है। मूला मोरा है। यो सुने सबकी कर अपने मन। अच्छा, ना, सही बात है। ठीक है, मूला मोरा है। अच्छा भाई, चालू करो बात भाई। बाबा, इसने देखा नहीं। यो सुनो। भाई, सुनो मेरी बात। तुम न्यारी सेवादार नहीं आता। यो एक ही दिन। हाँ। ममन की ढूंढी को ना। देखो, तुमने देवता छोड़ कर ना फिर उल्टे ले लिए। हाँ। वो भी तो थारा यहाँ वंश था। हाँ। सही वो बात। कुंद में बैठा। सही बात है बाबा। देवता छोड़े राखे कई साल, उनके हो गए तुम, और उनके हो गए थारे देवता। ठीक है, वो घर कील के गया था कोई आदमी, गाम का कीला था, गाम का कीला था? गाम वाला कीला था बाबा। देखो जी, बूझा तो मैं आत्ता भी दूंगा, जात्ता भी दूंगा। वो लंबा भगत कौन सा था? लंबा भगत? हाँ, लंबा। वो घर की बात थी। हाँ बाबा, ताई की सारी बात। लंबा भगत, मैं देखो नाम नहीं लूंगा, सब मेरे ताई सब भगत एक सारे हैं। हाँ, बाबा। कोई जाणे 1 कोस की, कोई जाणे 100 कोस की। कद की पूछा? एक साल की बात है। कोई साल की तो तुम बताओगे, मैंने तो देश की बूझा दे दी। इब एक बूझा तो तुम भी दो ना। आया बाबा, उरे आया। हैं? वो भगत आए थे। लंबा। आई गया। कि ये बताओ, हरियाणा का था, किसका था? हरियाणा का था। हैं? हाँ, लंबा भगत था। सुनो भाई, नू बोला, शमशान भरा जाएगा। मैं हिंट दे दिया दूंगा। नू बोला, भाई, शमशान में यो उतारा जाएगा। कित गया था उतारा? ये तो इसलिए यो भी लंबा है। उतारा तो इसने आयो, हमारा गांव वाला ने दिया। मन्ने नहीं बेरा, मन्ने तो हिंट दे दी। शमशान में दे दिया। एकदम समझो। हाँ। आना बजाओ, हाँ, ठीक है बाबा, ये नंबर बताइए। गया था बाबा। जाना था किते, शमशान दुआ दिया। पाछा पहलू कह दी। कोई तो गलत चला गया। गलत चला गया। मन की बूझा दी ना। हाँ, बाबा। सही है। यो उमरघट की कालका जगा दी, तार ली थी, एक ना आराम भी होया था इनका। कुछ दिन आराम भी होया था। हाँ, होया था। आराम होया था, आराम ना आराम मत करो, ठीक है ना? हाँ, पर यो शमशान जगा के उल्टी आ गई। आ रही थी बाबा जब वो, सुनो, सुनो। हाँ बाबा। एक तो जिंदा है। ठीक है। एक यो प्रेत है, इसने कुछ भी बना लो, नंगा उघाड़ा भी है। ठीक है। ठीक है, एक ये जापे मर रही है। हाँ, एक चीज और है, श्याम को ना राखो थारी मर्जी, ना राखो थारी मर्जी। मैं तो बंदगी लगाऊंगा उसका। बाबा, तेरी तो करे है माइया। हाँ, बनाओ, फिर उतारा पेटा भर एक बात और बता के जाइए बाबा, एक हमने जो हमारी दादी धोक राखी है, जो इसका झोपड़ी माई के नीचे ये पर रोग में है कि तुम्हें काम कर सकते, कर दे रहा। किसने कही थी धोकण? वो अब इस माँ के सिरा के धोकणी मसाणी है। ले आई, फिर बुला ले। मैं भी दो बात करूँ। वो बूढ़ी ने छोड़ दे, तेरे माँ आवे तो तू बुला ले। कोई ना, तेरे माँ आती हो, तू बुला ले। आवा दो बात कर ली। बाबा, के बात करनी है? कोई नहीं, इनका पेटा भरना चाहिए भाई। दुखिया का पेटा भरना चाहिए। आप तो कहा बाबा, उसका उसने हाँ, वो उसका मुंह इंसाफ हो जाएगा। अगर वो काम देओगी तो धोक लेंगे। ठीक है भाई। उसको मारा ठोकर बस। हाँ, या बहुत सुथरी बात है, ठीक है? हाँ। बनाओ उतारा। ये नाम है। ठीक है। हाँ, इसमें मैं खाए जाऊंगा। इसमें की। हाथ से करते हो। ये दुआ कने की है टपड़ा। ठीक है बाबा, वो गंगा स्नान। सुन बाबा, ये मेरी सुनिए। लुका गुरु एक विद्या अनेक। तेरा पेटा ये भगत तो भर रहा है। बिल्कुल भर रहा है। तो डोरी गेर के जाऊंगा, मेरी लेन पे चलेगा तो चेला बनाऊंगा, नहीं तो नहीं बनाऊंगा। पूरे कुनबे की राजी होगी। ठीक है, सही बात। गलत है भाई? बिल्कुल सही बात। डोरी गेरूंगा, फिर आड़े तो दो चीज उठेगी, काली की रात जगवाऊंगा, उसमें बेड़ा पार लगा दूंगा। कोई भेंट नहीं, कोई मेरी पूजा नहीं। बहुत से आए कढ़ाई बोतल कुर कर करना और कूद के ना लगा के चले गए। ठीक है? ठीक। हाँ, इब गंगा स्नान हो, फिर करेंगे हम इसकी मुदी मारी। हाँ भाई। बाबा, यो उतारा हो गया तैयार। अच्छा। यो भाई मैं जिसमें बाबा यो बौरी आया था, सागर। अच्छा। इसने होके के नीचे बिठावा बाबा, के ना बिठावा? डोरी घालने की कहीं डोरी बना दी। अब बाबा डोरी बना देंगे 2 मिनट में। हाँ, बनवा दो, डोरी बनवा के होके पे लटकाओ। ठीक। और उतारा दे का ना आवे, चाहे पहले घलवा ले, कोई सी ठीक है बाबा, बाद में घलवाओ। थारी मर्जी है। सुनो भाई, हाँ। एक तो ये जो भी लत्ते गुदड़े टेक रखे, गहने बहने सब लिकाड़ दिए। ठीक है बाबा। लाइन शुरू तो चलेगी। ठीक, ठीक है। नीचे तो मिट्टी कराई थी। लाओ भाई, इसने बुलाओ जल्दी से। कौन सा अगवानी बनाओ, याद करो भाई, कौन सा? याद कर, कौन से ने? देवता कौन सा अगवानी बनाओ, उसने याद कर जल्दी। कर भाई, याद कर। याद कर ले। जय हो धर्म सीता, जय हो धर्म देव काली चौका, जय हो मेरे बावली साहब, जय हो, जय हो। जय हो। तेज बोल बाबा, तेज बोल। पंचायत ना राम राम। भाई बाबा कौन सा सेवा देता है? मैं मसाणिया सेवादार। बाबा मसाणिया सेवादार। यो बाबा तेरा आगे म्हारे पितर खेलन ला रहा है। अरे भाई यो गुरडा के नाम ते तेरे डोरी गेरे, भक्ताओं के नाम की। गुरु बन रहा है। गुरु बन रहा है। तो मंजूर है तने? मने मंजूर भाई मेरा राम। सभी देवी देवता ने तेरी सोच में जितने भी छोटे बड़े सब मंजूर है। फिर लिए भाई। मंजूर है ना बाबा? मंजूर है ना? सेवादार सै ना तू? अगवानी तू रहेगा ना? मंजूर है ना तने? हाँ भाई। आगे ना हो जाए बोलो। डोरी घलवा ले फिर। गुरुवास के नाम की डोरी है यो। सोच की। पितर महाराज की जय हो। सुनो भाई, निशानी। हाँ बाबा। दो चीज ठा दी भाई। ठीक है बाबा। ठीक है, एक तो यो जिंद, ठीक। एक यो बालक के मुंह पे दिखा करता। ठीक। ठीक है, दो रह गए। ठीक है बाबा। ठीक है, अपने काली की रात जगाओ, कदे इनका ब्योंत हो जिब कर लियो। ठीक है, एक पड़दो काज करवा दिए, पर करवाइए जल्दी, 2 महीने में, 2.5 महीने में। ठीक है दादा। ठीक है? हाँ, 3 एक महीने दे दियो। हाँ, 2-2.5 महीने, या 3 महीने दिए। फिर ऊंच नीच होगी, तुम बाबा का कहोगे, ठीक है। ये बात नहीं कहोगे। अच्छा भाई, चालू। अच्छा बाबा। अच्छा भाई, मुर्गे कुछ के करेगा, एक कढ़ाई ले ली। ठीक है बाबा। थारे यहाँ चल रहे हैं बस। हाँ बाबा। ठीक है ना, उनके अपने पैसे ले लिए और कढ़ाई। ठीक है बाबा। अच्छा भाई, चलो। अच्छा बाबा। ये राजी, इनका राम राजी। जय हो बाबा। इनकी सोच दूर खड़ी पावेगी। मैं लोटे धोरे खड़ा पाऊंगा, कोई बुखार चढ़ा, कोई पेट में दर्द हो, कोई परेशान है, हारी है, बीमारी है, मन्ने याद करिए, दो पतासे गिरिए लोटे में, जिसी सेवा करेगा उसे खड़ा पाऊंगा भाई। ठीक है। ठीक है, अच्छा भाई, चलो। अच्छा बाबा। बोलो कुदवी पितर महाराज की जय हो। भाई, मैसरू गांव में गुरु जी आए थे, विजेंद्र गुरु जी, भाई सागर के घर में। इनका खूब बढ़िया काम करा, एक से एक बूझा बताई, तली तोड़ बुझा दी। इनका पिट्ठा भरा, गुरु जी ने चीज काटी और भाई इसके सागर के डोरी गई भक्ताओं के नाम की। भाई राजी खुशी होकर, राजी खुशी के नाम की अपने गुरु जी का सम्मान कर रहे हैं। एक पगड़ी और 500 रुपए। बोल कुतबी पितर महाराज की जय हो। ये भीखा सेवादार की। बहुत बढ़िया भाई। भीखा सेवादार की। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। बोलो कुतबी पितर महाराज की जय हो। दोनों से भैया। और साथ के साथ हमारे जो साथ में आए हमारे सन्नी भाई और हमारा भाई, के नाम है उसका, गट्टू, पट्टू भाई, उनका मान सम्मान करा है। बहुत बढ़िया भाई सागर, लदो बदो, थारे काम रोजगार में बरकत हो, भगवान के दया तै फूलो, उभरो और गुरु जी के सहारे पे आगे बढ़ो। बोलो कुतबी पितर महाराज की जय।